सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अब ले 379 लोकसभा सीट पर चुनाव हो चुकल हे। अब 164 सीट बाकी हे जेकरा पर चुनाव होवेला हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तीसर बेर वाराणसी से कैलन अपन नामांकन। एनडीए के नेता देखौलन पारिवारिक एकता। कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे कहलन कि जे मोदी तीसर बेर प्रधानमंत्री बनलन त आगे चुनाव होबे न करत। गृह मंत्री अमित शाह कहलन बंगाल में सीएए के कोई रोक न सकहे। इंदौर में वोट देवे के बाद 30,000 मतदाता मुफ्त में पोहा और जलेबी के लुत्फ उठौलन। राजन यादव उर्फ अर्थी बाबा अर्थी पर सवार होके गोरखपुर में नामांकन लेल पहुंचलन। झारखंड के ग्रामीण विकास मंत्री आलमगीर से ईडी पूछताछ कर रहा है। पीएमसीएच में एगो महिला चोरनी पहले दादी और नानी से कैलक दोस्ती, फिर मौका मिलते 11 दिन के नवजात के लेके 9-2-11 हो गए। अमेरिका के व्हाइट हाउस में गुंजल सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा के धुन। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन 2 दिन के यात्रा पर चीन जैतन। पेरू में एगो बस पलटे से 13 आदमी के है मौत के खबर। जॉर्जिया संसद भवन में जम के होयल हाथा पाई। बुद्ध जयंती के लेके सजे धजे लगल है बोधगया में महाबोधि मंदिर के क्षेत्र। गुमटी नंबर 1 पर नाला में गिरे से बादल नाम के एगो मजूर के हो गए मौत। इमामगंज पुलिस नक्सली लालू दास के कैलक गिरफ्तार। वैकुंठ शुक्ला के मनावल गेल शहादत दिवस। यहाँ के जेहल के नाम वैकुंठ शुक्ला के नाम पर करे के मांग भी कैलन लोग। अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में कल दिल्ली कैपिटल्स लखनऊ सुपर जॉइंट्स के 19 रन से हरा दिलक। दिल्ली के मैच जीतते राजस्थान प्ले ऑफ में पहुंच गलक। दक्षिण अफ्रीका महिला टीम 10 बच्छर बाद खेलत टेस्ट। पटना के अंडर 16 पुरुष और महिला क्रिकेट टीम के घोषणा कर देवल गेल है। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।